नाज़िन अगड़ा में टीओ अब्दुल कयूम जामड़े जी अगवाणी में तालीमी जागरता रैली कढी वई, जंहिंमें उस्तादनि तोड़े शागिर्दनि शिरकत कई। वधीक रिपोर्ट करे रहियो आहे जीएम बुरड़ो पंहिंजी हिन रिपोर्ट में। पढ़ंदी सिंध त वधंदी सिंध। अगड़ा में तालीम जे बहितरी लाइ जागरता रैली उस्तादनि शागिर्दनि ऐं वालिदैन तालके गंबर जे टीओ अब्दुल कयूम जामड़ो जी अगवाणी में अगड़ा प्राइमरी स्कूल खां प्रेस क्लब अगड़ा ताईं रैली कढी वई, जंहिंमें अगड़ा प्राइमरी स्कूल ऐं फ़कीर नानक यूसुफ मेमण जे प्राइमरी स्कूल जे उस्तादनि ऐं शागिर्दनि पिणु शिरकत कई। रैली जी अगवाणी उस्ताद अब्दुल कयूम जामड़ो, उस्ताद नवीद अमन तुन्यो, उस्ताद सैयद हुसैन अमन शाह, उस्ताद मुमताज तुन्यो, उस्ताद अब्दुल अज़ीज़ मंगी, उस्ताद इशफाक परवेज़ मलक जिन कई। रैली अगवाणनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असांजी रैली जो इनकाद मक़सदु आहे त जेके ॿार स्कूल नथा अचनि उन्हनि जे वालिदिन खे इतलाह था कयूं त पंहिंजनि ॿारनि खे स्कूल मोकिले खेनि तालीम जहिड़े ज़ेवर खां महरूम न रखियो वञे। हिननि जो वधीक चवणो हो त सरकारी स्कूलनि खे वधीक अहमियत ॾिनी वञे। असां वटि वधीक जेके क़ाबिलियत रखंदड़ उस्ताद मौजूदु आहिनि। अगरि वालिदिन असां सां राब्ते में रहंदा ऐं तालीम खे बहितरीन नमूने सां तरक़ी ॾियारे सघंदासीं। हिननि वालिदिन खे इतलाह कयो त पंहिंजा ॿार सरकारी स्कूलनि में दाख़िल कराइनि। कैमरा टीम सां गॾु जीएम बुरड़ो, धरती टीवी न्यूज़।